होरमारिन जय यीशु। 31 अगस्त 2025 ता बाइबल पाठ, चान ता 22वाँ एतवार, वर्ष का 22वाँ रविवार। बेन सिराखस गही पुथी ती मुन्ता बाचना, प्रवक्ता ग्रंथ के से पहला पाठ। अध्याय 3, वचन संख्याएं 17 से 21 और 30 से 31 तक। अना ख़द्द पुत्र निरमिया जिया ती नीन तुम नम्रता के साथ निंग्है तिहा नलखन नना अपना व्यवसाय करो। अरा आलर निंगन और लोग तुम्हें अजम देखनहार आलस ती हूँ बग्गे चोन्हा ननोर। बहुत दानशील व्यक्ति से भी ज्यादा प्यार करेंगे। नीन एवंदा अदको कोहाँ आलय तलदय। तुम जितने अधिक बड़े हो, अदको नरमिया मनके, उतने ही ज्यादा नम्र बनो। होले उर्बस गही चोन्हा निंगनू रओ। तब प्रभु की कृपा तुम पर बनी रहेगी। उर्बस गही सवंग ईश्वर का सामर्थ्य खरा कोहाँ रई, बहुत महान है। मुदा आस नरमिया आलर गही ओल लगदन इंजरदस। फिर भी वह नम्र लोगों की श्रद्धांजलि को स्वीकार करते हैं। जहड़ी आलस गही रोगे गही, क्रोध करने वाले व्यक्ति के रोगों का मंदर मलकी, कोई उपाय नहीं है। आस नू मलदव पादा फड़चा केरा औंगे, क्योंकि उसमें बुराई ने अपनी जड़ पकड़ ली है। बुझरू आलस, समझदार व्यक्ति, जोक्खा ख़ीरी मइय्याँ गुनई नन्दस। दृष्टांत के ऊपर विचार करता है। खेबदन ओड़अर मेन्ना लूर अख़उस गे दव लग्गी। समझदार व्यक्ति को कान लगाकर सुनना अच्छा लगता है। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। इब्रानियर गे चिट्ठी ती एन्ता बाचना। इब्रानियों के नाम पत्र से दूसरा पाठ, अध्याय 12, वचन संख्याएं 18 से 19 और 22 से 24 तक। नीम एन्ने परता हेद्दे, तुम ऐसे पर्वत के पास मल्ला अंड़सका, नहीं पहुँचे हो, एकदन नीम ईसरआ ओंगदर, जिसको कि तुम स्पर्श कर सकते हो। इसन सीनाई परता गही, यहाँ सीनाई पर्वत के हिरकारना चिच मलकी। धधकती हुई अग्नि नहीं है। मुखारो पदाली हूँ मल्ला, काले बादल भी नहीं है। घुटघुट ऊखा हूँ मल्ला, घना अंधेरा नहीं है। बारी बरंडो भेरे सड्डना, बवंडर और तुरही के निनाद, अरा कछनखरनस, कछनखरउस गही कत्था हूँ मलकी, और बात करने वाले की वाणी भी नहीं है। एकदन मेनर इस्राएलियर कि जिसे सुनकर इस्राएली आस और इन्द्रिइम अम्बस आन्दस नेकन, वह और कुछ ना कहें, बअर की गोहरारआ लगियर, ऐसा कहकर विनय करते रहते थे। आर गा ई पेसका ती, वे इस आदेश से अकबकरर केरर, घबरा गए थे। अड्डो मेखो हूँ ई परतन एसरओ होले, यदि जानवर भी इस पर्वत का स्पर्श कर लें, होले आद पखना ती पसअर पिटतारओ। तब वह पत्थर से मार डाले जाएंगे। मानिम आ एथरना सचमुच वह दृश्य इवंदा इलकतआना लेखा रहचा, बहुत ही भयानक था। मूसस बाचिम कच्चियस कि मूसा बोल पड़ा। एन इल्चका ती असरा लगदन, मैं भय से काँप रहा हूँ। मुदा नीम गा सियोन परता, लेकिन तुम सियोन पर्वत, उज्जु धर्मेस गही नगरी, जीवित परमेश्वर के नगर, मेरखा जेरूसलेम हेद्दे अंड़सका केरका रअदर। स्वर्गिक यरूशलेम के पास पहुंच चुके हो। एकसन लाखों लाख बोलता, जहाँ पर लाखों स्वर्गदूत अरा पुना गछरका गही और नवीन विधान के मझियारऊ जीसुस रअदस। मध्यस्थ यीशु हैं। आस गही छिटकाचका खेस, उनके द्वारा छिटकाए गए रक्त, हाबिल्स गही खेस ती बग्गे दौ तली, हाबिल के रक्त से ज्यादा कल्याणकारी है। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंका। संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 14, वचन संख्या 1 और 7 से 14 तक। एकअम ख़न्न एख़ना उल्ला, किसी विश्राम के दिन, जीसुस ओरोत मुद्दा फरीसिस गुत्ता मंडी ओना गे केरस। एक प्रमुख फरीसी के घर भोजन करने गए। आलर आसिन जोहआ लगियर, लोग उनकी निगरानी कर रहे थे। जीसुस पाहियारिन महबा गही अड्डन चाजनुम ईरियस। यीशु ने अतिथियों को मुख्य मुख्य स्थान का चयन करते हुए देखा। ख़ने आरिन ओन्टा जोक्खा ख़ीरी तिंगियस। तब उन्होंने उन्हें एक दृष्टांत सुनाया। बेंजा नेवता ख़क्खरओ होले, यदि तुम्हें विवाह का निमंत्रण मिले, नीम महबा गही अड्डा नू अमके ओक्का, तुम अगले स्थान पर मत बैठो। एन्ने अम्बन मना, कहीं ऐसा ना हो, निंगन नेवतउस, जिसने तुम्हें निमंत्रण दिया है, उसने निंगती कोहाँ आलासिन नेवताचका रअदस, उसने तुमसे भी ज्यादा प्रतिष्ठित व्यक्ति को आमंत्रित किया हो। अरा निमन इरबारिन नेवताचस, और जिसने तुम दोनों को निमंत्रण दिया है, आस बरअर बओस, वह आकर कहे, निंग्है अड्डन ईस गे ची लगआ, अपनी जगह आप इसे दे दीजिए। अरा निंगा लज्जन ती और तुम्हें शर्म से उर्मिन ती किय्यन ता अड्डा नू ओक्कना मनो, सबसे पीछे वाली जगह पर जाकर बैठना पड़े। मुदा निमा गे नेवता ख़क्खरओ होले, लेकिन यदि तुम्हें निमंत्रण मिलता है, कालके की उर्मिन ती किय्यन ता अड्डा नू ओक्के, जाकर सबसे पीछे की जगह पर स्थान धारण कर लो। होले नेवता चिउस बरउस की एन्ने आनोस। तब जिसने निमंत्रण दिया है, वह आकर तुमसे कहेगा, पाहियायो, अतिथि, मुन्धवारे कला की ओक्का, आप सामने जाकर के बैठें। एन्ने ती उर्मा पाहियर मुन्धवारे, इससे सभी अतिथियों के सामने निंग्है महबा मनो, तुम्हारा सम्मान होगा। तंगअन कोहाँ मंदस आस सन्नी नन्तारओस कालोस। जो अपने को बड़ा मानता है, वह छोटा बनाया जाएगा। अरा तंगअन सन्नी मंदस, जो अपने को छोटा समझता है, आस कोहाँ नन्तारओस कालोस, वह बड़ा समझा जाएगा। जीसुस नेवता चिउसिन हूँ आनियस। यीशु ने निमंत्रण देने वाले को भी कहा। नीन लोहाड़ी भेल हुड़ती भोजे चिओय होले, तुम या तो दोपहर का भोजन या शाम का भोज दो, होले निंग्है संगेरिन भेल, निंग्है भइयोरिन भेल, तो ना तो अपने साथियों को बुलाओ, ना तो अपने भाइयों को बुलाओ। निंग्है पाहियारिन भेल, अपने अतिथियों को भी नहीं बुलाओ। उरुब अरबा परबारिन अमके एड़पा, अपने धनी पड़ोसियों को मत बुलाओ। एन्ने अम्बन मना नेकअन, कहीं ऐसा ना हो, आर हूँ निंगन नेवतअर, वे भी तुम्हें आमंत्रित कर पैंचा किर्तआ टकओर, तुम्हारा उधार चुका दें। मुदा नीन भोजे चिओय होले, लेकिन यदि तुम भोज दो, तो कीड़ारिन, कंगालों को, लुल्हारिन, लूल्हों को, लंगड़ारिन, लंगड़ों को, अंधारिन मेख़के और अंधों को बुलाओ। अरा नीन खुशमारआ और तुम प्रसन्न हो। आर गुसन निंगा पैंचा किर्तआ गे, उनके पास तुम्हारा बदला चुकाने के लिए इन्द्रा हूँ मलकी, कुछ भी नहीं है। निंगा गे गा धर्मिर गही उज्जा चोअना उल्ला, तुम्हें धर्मियों के पुनर्जीवित होने के दिन पैंचा किर्तारओ कालो औंगे तुम्हारा बदला चुका दिया जाएगा। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंगका तली। यह प्रभु का पवित्र सुसमाचार है। ओहमा निंगा गे हे उर्बायो, हे प्रभु तेरी महिमा हो। और ओंगोन होरमारिन जय यीशु।